निकल गया। पाछी बात बठे की बठे, मन हमजणो जरूरी है। और मन जित्ते नी माने ना, अब अठे बैठा जकां रो कई रो मन तो केवे दो भजन और हुण लां। कई रो मन कह रे भाईड़ा धंधा खोटी हो रहा साला, कैसा लेके बैठ गया है, कोई आरती कर दे तो अभी टेम घर चले जावां। कई रो मन कोनी माने, कई रो मन हमज गो, छोड़ो रे, जिंदगी में घणा ही कमाया, आज दो भगवान रा भजन हुण लां। साहब कपड़ो घणो ही ऊजळो है, हाबू तो फिरी रो है, रगड़ना काई जोर आवे। ये जो कोई मेल उतरे ही सही। अरे मेल नी उतरी तो काई चमक तो आई। ये सत्संग साबण है, आपां कपड़ो हां, यार राम जी रो नाम रो और साबण लागे। अरे कपड़ा रो मेल नी है तो चमक तो है। जरूरी थोड़ी है कि खाली साबण मेल खातर ही रगड़ां, चमक ही आ जाए तो बढ़िया है। तो मन हमजणो जरूरी है, क्योंकि भावंडां में रेवे जकां रो मन विचार करे, एक मकान खींवसर में बणाई लो। खींवसर आळो मन में होचे एक मकान नागौर में बणाई लो तो केड़ोक रेवे, नागौर आळो मन में होचे एक मकान जोधपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे, जोधपुर आळो मन में होचे एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे, जयपुर आळो मन में होचे एक मकान दिल्ली में ठोकाऊं तो केड़ोक रेवे, दिल्ली आळो मन में होचे एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे, कलकत्ता आळो मन में होचे एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे, अरे बम्बई आळो मन में होचे एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे, अमेरिका आळो होचे एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे, यार चांद आळो मन में होचे के अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ओ मन नी हमजे साहब, ईरे मां ठा ई कोनी। बिना मोरी को साधु है, खैर बस। जठे जाओ जठे बिगाड़ो ही बिगाड़ो। इस शरीर में बिगाड़ो मन को है, बाकी हाथ कदी बिगाड़ो कोनी करे, पग कदी बिगाड़ो कोनी करे, मुंडो कदी बिगाड़ो कोनी करे, मन बिगाड़ो करे। ओ मन बैठो मटरका करे, थोड़ी देर तानसेन, यार फाका पड़ी जाए मिराज। ओ मन रा ही तो खेल है यार। मन बैठो वीआईपी बने, हाँ, हम तो रजनीगंधा मेंटेन करता है। अरे लॉकडाउन में तीन तीन पुड़िया लातो 70 70 में, ठा कोनी। हाँ, तो ये मन का खेल है। आओ जी, आओ, विराजो। अरे थे यार दिखो कोनी जणे मारे पछे ध्यान रहा है। अरे बाबूजी, थे उठ उठ जाओ तो मारो जीव हुचका लेवे। मारे तो हगळा भावंडां रा गूदड़ा ही मारे जीजाजी रे खांधा माथे पड़िया, यूं थोड़ी है। हाँ। मारा तो बडेरा घणा घणा मूंगा चावल हा जका लाइन मुंडे लाटे चेपिया। हाँ। बाकी लिलाड़ तो घणा ही मिनखां रा, हाँ, कठे चेप देता। अठे क्यों चेपिया? माने ठा ई ओ लिलाड़ रजिस्टर्ड है। हाँ। ईरो अमर पट्टो है। राम राम साहब। जय हो। ऐसो डाव फेर नी आवे, मिले नी दूजी वारां। अरे आज पड़ियारां रे घरे सतगुरु आया बिणजारा। काई लाया? संत आया जणा काई लाया? ज्ञान गुणां री बाळक लाया, हीरा लाया अपारा। अरे महंगी चीजां अमोलक लाया, बे ऐसा है दातारा। आज संत आवे जका सब देवणे देवणे आवे, लेवणे कोई नी आवे, सब देवे। क्योंकि भाग भला जीरे संत पधारे, कर कृपा भव सागर तारे, आप तिरे औरां नहीं तारे। क्योंकि संत जठे पांव धरे ना, उण नगरी में, उण एरिया में कदी काल और जम नेड़ो नहीं आवे। संतां रो प्रमाण है, संत मिलिया इतना टळे काल जाल जम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापां की पोट। तो संत आया, काई लाया? ज्ञान गुणां री बाळद लाया, हीरा लाया अपारा। गुरुमुखी वे तो सौदा कर लो, भटकत फिरे गिंवारा। जाणे जका होदो करे, क्योंकि जीरे लागोड़ी है, वो ईज बाजार में जाइन पूछी मैदा लकड़ी को भाव काई है। जीरे घर में मिर्चा है, वो जार बाजार में पूछी गरम मसाला को काई भाव है। और जीरे घर में भैंस और गाय बांध्योड़ी है, वो बाजार में जार पूछी कपासिया और खळ को काई भाव है। और जीरे घर में गोंदड़ ऊभो है, वो जार खळ ने काई करी? भाई, जीरे घर में टाटियो दुवाड़े ही कोनी, 6 महीना विया, दूध न जावे, ऊंचो टांगड़ो कर दे, वो जार कपासिया मोल थोड़ी मोलाई, मारी बकरी ने कपासिया काढ़ो। जिनमें भैंस है, गाय है, वो कपासिया और खळ मोलावे। तो जीरे घर में संत आई ना, वो आदमी हमेशा मिनखां ने कही, मारे घरे जागण है और संत आ रिया, थाने भी आणो है। जिण घर सत री संगत नहीं होती, वां घर काळ करे पसारा, आठूं पोर आळस में रेवे, जावे नरक रे द्वारा। और जठे जागण वे वो घर केड़ो के जिण घर सत री संगत नित होवे, संत करे पुकारा, आठूं पेर सोळवा गावे, जावे साहिब रे द्वारा। साहिब कबीर मिल्या गुरु पूरा, बिणज किया हद पारा। अरे धर्मीदास शरण सतगुरु, बिणजे बिणजनहारा। आज मारे सतगुरु आया बिणजारा। राम राम साहब। आ चीज कोई जाणे जका जाणे, बाकी हरेक नहीं जाणे साहब। हाँ, ई चीज री भी जाण वे, सत्संग री जाण वे, हरेक आदमी ने तो जाण वे ही कोनी। आगे कोई बीए, बीकॉम करियोड़ी, पूरी पढ़ाई करियोड़ी बाई जकी गावड़िया गांव में परणाई दे। अब हेर री बच्ची जकी पूरी पढ़ाई कोचिंग क्लासेज पढ़ियोड़ी, बीने गावड़िया गांव में परणाई दी। एक दो दिन विया बाद सासू कह्यो, बेटा बींदणी, ओ तगारो लेर जार भैंस ने बंटो दिया बाड़ा में। अब वा कोचिंग क्लास में पढ़ियोड़ी, हेर में रियोड़ी, बीने काई ठा भैंस का बांटा केड़ा वे। हेर भैंस बांटो किया खावे, क्यों बे तो सिटी में चाउमीन, बर्गर, पिज्जा खायोड़ी, कुरकुरा और बिस्कुटिया खायोड़ी। बा तगारो ले परी गजबण बाड़ा में गई, अर बाड़ा में भैंस तो धापोड़ी, चारों ओटे वियोड़ी, रिजको खायोड़ी, भैंस ऊभी ऊभी भागो ले। मुंडा में कोई डोको अड़ियोड़ो हतो, मुंडा में डोको अड़ियोड़ो, अर वा भैंस ऊभी ऊभी भागो ले, अर ज्यूं भैंस भागो ले, ज्यूं मुंडा में झाग पड़े। मुंडा में झाग पड़े बी भैंस के, बा तगारो लेर पाछी घरां आयगी। सासू पूछ्यो, बेटा, भैंस ने बंटो कोनी दियो? बा बींदणी के, मम्मी, अभी तो भैंस कोलगेट कर रही है। कोलगेट कोनी करे, भैंस भागो ले, मुंडा में झाग पड़े जण देखियो कोलगेट करे दिए। तो जाणे जका जाणे, हरेक नहीं जाणे। क्योंकि हीरा री गत जंवरी जाणे, गायल री गत गायल जाणे, ए रींचड़ा री गत फकीर जाणे। जरा महात्मा केवे भाई, लागी लागी सब कहे के लागी लगी वो निगार। लागी हरि रा नोम री जर हुई काळजे पार। अरे मारे जैसे भी। ए भजन की ओ लागी वो नर जाणे, ओ शब्द री, ओ सतसंग री, अरे लागी वो नर जाणे, ओ गाफल क्या जाणे भाई। और ओ अरे राम जी रे लागे लखन रे लागी, लागी सीता माई। अरे राम जी रे लागे लखन रे लागी, लागी सीता माई। अरे हनुमान जी रे ऐसी लागी, अरे पवन पुत्र के ऐसी लागी, कूद गया जल माई। भजन री अरे लागी वो नर जाणे, गाफल ओ क्या जाणे भाई। चलिए भाई। अपने बीच में खेड़ापा की पावन धरती तपोभूमि परम पूजनीय परम सम्मान्य महंत गुरुदेव श्री उत्तराधिकारी श्री श्री गोविंदास जी शास्त्री जी महाराज पधारे। चाहूंगा जोरदार ताली बजाकर एक बार अभिनंदन स्वागत बावंडा की पावन धरती पर। ओ ए जी अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। हाँ, अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। सुपडावत किनका लागी, सुपडावत कनका लागी, लागी मीरा बाई। भजन री लागी वो नर जाणे, शब्द री लागी वो नर जाणे। अबे लागी, अबे लागी है। शब्द री लागी वो नर जाणे, ए गाफल क्या जाणे भाई। अमर हो जाओ भाई। बोलो श्री रामदास जी महाराज की, आनंद श्री दरियाव जी महाराज की, श्री बोलाराम जी महाराज की। अरे भाई। जी रे लाग सुदामा लागी रविदास जी रे ताई। हाँ, धन जी रे लाग सुदामा लागी रविदास जी रे ताई। अरे सेन भगत रे ऐसी लागी, सेन भगत रे ऐसी लागी, अपना हरि नाई भजन री, शब्द री, संगत री लागी वो।